खातिर तैयार नहीं थे। पहले के हिंदी फिल्म के गीत कैसन रहे बबुआ? ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। पहले के हिंदी फिल्म के गीत। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें। और ही रहे तो कैसा आवाज दे के हमें तुम बुलाओ, मोहब्बत में इतना न हमको सताओ। पहले के हिंदी फिल्म के गीत रहे। कितना सुंदर सुंदर। आप पहले के ब्यास लोग भी गावत रहनी है, जैसे गायत्री बाबा, भिखारी ठाकुर जी, स्वर सम्राट भरत शर्मा ब्यास जी, तो वो लोग लय लयदारी गावत रहनी। तो के तरे से पियर रे भइले हमर सरसोई संदेहिया हो राम से पियर रे भइले। कितना सुंदर। लेकिन एक घड़ी के भोजपुरी गीत कैसन हो गए? एक घड़ी के भोजपुरी में भक्ति गीत कैसन आवे लगा? अरे बुलेट पहुंची जा हो, बुलेट पहुंची जा, हमके मंदिर घुमा दी, बुलेट पहुंची जा। एक घड़ी के भक्ति गीत चाचा जी ऐसा आवे लगा। पवन सिंह हाले में गौले रोहन तो कच कच मारो तारुआ पियर फराक वाली, ओ माय डार्लिंग तेरे नाम लहरी। अब हो गई स्टार। अब आराम करत रहता, आराम करे दो, छेड़छाड़ ना, सुमिरन बन। लेकिन देखी दू गोला केकरा से कहल जाओ? एकरे नाम दू गोला, धकेला जबरदस्ती ला जैसे एकरे नाम दू गोला हो, तई में कुछ ना कुछ होला। आज ऐसा दुगोला होई कि स्टैंड से फाड़ देव कपार। लेकिन खून एक बूंद भी अंदर नीचे ना गिरी, अंदर रह जाई देहिए में, हमरे में चाहे उनके में एकदम। लेकिन रउआ अपन काम कर दी चाचा, 10-20 दे दी चाचा। रउआ अपन सबसे पहले देखी कलाकार के एगो रिचार्ज हो। 500 रुक जाओ 1 मिनट। तब लयदार चाचा सामने बैठल बानी, हमनियो लेके बांट दी चाचा। तनी नाम बताई चाचा। हरे राम यादव चाचा जी की ओर से। देखी हरे राम चाचा के बोहनी कैसन चलता रात भर, धक्का धक चली नु एकदम। बंदन अभिनंदन स्वागत बा चाचा जी के, आजीवन भर आशीर्वाद के कामना बा। बबुआ हो बड़ा ही सुंदर एगो मार्केट में गीत आई रहे शिल्पी राज जी के गीत, तब एकदम साफ सुथरा, लेकिन मिलियन में चल गई। पति बड़े प्रदेश में और अतिया रोज रोज स्टेशन के पास जाके परदेसी बलमुआ के इंतजार करतिया, कहतिया कैसे सदा शादी मन नहीं खेल लगत लड़का के चाचा, कहता कि भाव में आई तो तनी सजा दी। देखिए तनी इहे लड़का कहले बा कि ब्याजी तनी भाव में आई। जब भाव में आ गई हई गमछिया ओढ़ लेनी तो इहे लड़का कहता कि गोर लगता नहीं है मौसी। बबुआ हई ओढ़ लेनी तो तेरा मौसी लौके लगनी, हटा ले तो तेरा छोटका मौसा से कम। तो कुछ
कुछ और कहत रहे फूफा फूफा कहता है ये तो काल के बाद खत्म भाई, आज मौसा पर आन गई। ए बबुआ, बड़ा ही सुंदर शिल्पी राज के मार्केट में गीत आई रहे कैसे? अरे रोजे रोजे जाले तू ता पिया के नागरिया कहियो नाया बस तोरा संगे मोर सवरिया नाही भावे उ ना करसा ने सरे हमरो के ओही देशे ले चल के रे लिया रे पिहवा को से ले जवना देश। लमहन तार में रारू कहे कि भतार चिकन चकन हो गया। ई तो एकदम सावर नु रहले, लेकिन मंडली में रहते रहते देखे कि आज गोर हो गए, औसत धनिया गइले चिकना गइल बड़े। तेरे नाम भैया के भी गोर कर दे। इहे लय के सहारा लेते हुए बाबा गणेश जी के दरबार में लइका जाके कहता ले ली। ये लुंगी डांस हनु बाबा के दरबार में लइका जाके कहता कि बाबा गौरी के लल्ला नामा के करी सुमिरा नावा साभा बीच आइए बाबा दीदार सनामा हाथ जोड़ी करी सुमी राना हो हाथ जोड़ी तोहरी सुमी राना हो मुसवा सवारी को के चलती पधारी बाबा रहुए के चुमी ले राना हो सवारी को के चलती पधारी बाबा रहुए के चुमी सवा सवारी को के चलती पधारी बाबा रहुए के चुमी ले चरण हो सवा सवारी को के चलती पधारी बाबा रहुए के चुमी ले बाबा। अरे रिद्धि सिद्धि कहे लगे मुझके सवारी गणपति को दरोला भर में पधारी आज विनती करी ले बोले जो गौरी नंदन है जगवंदन गौरी नंदन है जगवंदन करहु कारज सिद्ध मोर गौरी नंदन है जगवंदन अरे रिद्धि सिद्धि कहे लगे मुझके सवारी गणपति को दरोला भर में पधारी अरे विनती करी ले बोले जो गौरी नंदन है जगवंदन गौरी नंदन है जगवंदन करहु कारज सिद्ध मोर गौरी नंदन है जगवंदन सवारी को के चलती पधारी बाबा रहुए के ए बाबा हम सुनले बानी पढ़ले नहीं थी लेकिन कोनो कोनो के मुंह सुनले बानी भगवान राम के पूजा भई लेकिन उनकर माई बाबू के पूजा ना भई भगवान कृष्ण के भी पूजा भई लेकिन उनकर माई बाबू के पूजा ना भई एगो गणेश जी कैसन परिवार बा कि एगो दूगो के छोड़ के अब मैं परिवार के पूजा होला परिवार के तो छोड़ दी चाचा जी संगे संगे सवारियों के पूजा होला अस्त्र शस्त्र के भी पूजा होला यही से हमने के कहिले अरे मंगल के दाता होई अरे बुद्धि के देवैया अरे पितर और भोले बाबा पार्वती मैया
होई बुद्धि के देवैया भीतर और भोले बाबा पार्वती मैया सने ही गावे अरे रहुए भा जाना हो मुसवा सवा